इसमें? गोज में कितना है? गेर दूं के होद में? वो डॉक्टरनी थी, के बोली तू? अक मैं ना आती। तो के गलत बोल दिया माँ? मन्ने न्यू कही थी तेरे ताई, अक मखा यो चेकअप करवा आइए। मन्ने उस धोरै टेम लिया अर तन्ने घसड़ दे नै मना कर दिया। माँ, मन्ने कही थी ना, मन्ने कोई दवाई को लेणी, फिर के फायदा डॉक्टरनी ते मिलण का? क्यां तै ना लेणी? क्यां तै इस घर का नाश करण पै लाग रही है तू? के सोच रखी है तन्ने? हैं? कुंडा करेगी के? अरे हम चाहवां हां अक म्हारे छोरे कै औलाद हो, तू ना चाहती होगी, तेरा यो फिगर खराब होता होगा। माँ, फिगर की कौन सी बात होगी? दवाई खा के बीमारी बणे शरीर में। अर इब के मैं बूढ़ी होगी? ना, ना, बूढ़ी कोन्या होई तू, तू बूढ़ी हो भी कोन्या। जो लुगाई अपने बारे में सोचे ना, वो बूढ़ी हो ही नहीं सकती। चिंता तो दूसरे की सोचां तै होया करे, ठीक है, माड़ा तो आदमी जब होया करे, ना तो तू घर में काम में सड़ावे अर ना तू बड़काए में सड़ावे। यो देख ले, तेरा दूध धरण का टेम है, हैं? कर दी दोफारे में धूम्मा धूड़। के चाहवै है तू? फिर बाड़े का करके आई माँ, घर का के करया, हो गया लेट। हो गया लेट है, जबान तो तेरी एक गाड़ी चालै है, इतनी लंबी। हो गया लेट है, चुपचाप जाके अर डॉक्टरनी तै दिखा आइए। मैं कोन जाऊँ माँ। क्यां तै ना जाओगी तू? मैं तेरा हिस्से मारूंगी बे, धर दूंगी मैं तेरा। माँ, तन्ने अच्छा भला बेरा, जितनी लेट मेरी माँ के होए थे बालक, इब मैं दवाई लेण लाग जाऊं, फिर दवाइयां तै हो जांगे? हाँ। के चाल रहे हो? क्यों कलह तार रहे हो? गाल दी सुणै उड़ै चौक ती। तया भाई, काम काज तो किमे करे कोन्या, ठीक है, कितनी ए भोंक ल्यूं, कितनी ए रो ल्यूं, मन्ने तो या बेरा ना समझै है कि ना समझती इस ढूंढ में। तो फिर के बात होगी? तीन लुगाई हो तम इस घर में, हो जा काम, क्यों क्या क्या क्या? ना, ना, अपणी अपणी ना राखो, काम करण नै माँ रही। ये काम करे तो मैं रोऊं कोन्या, बोलूं कोन्या, मेरे के रोटी हजम ना होती। छोड़ दे, क्यों लाग रही कलह करण, चाल। चाल, यही से मातिया, चली जा। मैं कोन जाऊँ माँ। मर ज्या, ना जाइए, रो दे मेरे अगरले पाछे ल्याना। क्या हो गया? रो क्यां तै? और के करूं, रोऊं अपने कर्मां ने। तो किमे बात भी हुई होगी। एक बात बता, मेरे घर का ब्योंत जब देखण गए जब ना दिखे था, इब ले हर माँ बात के लिए ताने दे दे है। अर के काम कोनी करदी भाई मैं घर का? तू सारा तो काम करे, सारी चीज ठीक सै। फिर क्यों सुणन ने मिला तू सारी हाण? तो तू नू बता ना, मैं के कर सकूं हूँ? तेरी सुण के न माँ तै कहूंगा, माँ नू सोचेगी बहका दिया, फिर तेरे तै दूनी कहवेगी। तो नू ही कही जाइए, ठीक है? अरे मैं सारी उम्र नू ए सुणी जाऊंगी, इस तै बढ़िया तो घेटी में गूंठा दे दो। एक तो नहीं मरण मरण वाली बात ना करया कर। तो और के करूं, जब ना आच्छी लागदी तो माणस और के कहेगा भाई? तू किम्मे ना करे, अगली बोली जागी, सुणे ना, उसके जवाब भी ना देवे। एकला माणस कितनी देर बोलेगा? कितने दिन चुप रहूंगी मैं? हर टाइम सुधा जूती सिर पर चढ़ी रहे, न्यू थोड़ी होया करे कि एक के गेले पड़ ले। वो छोटले ने किम्मे कोनी कहा कदे भी, वा 10-10 बजे तक तो सोवे, फिर भी मैं कुछ कोनी कहंदी। मैं ठीक है, काम ना करदी, कोई बात ना, छोटी है। फिर न्यू थोड़ी होया करे, करदे करदे सुणनी पड़े। माँ का यो बहम सै, क्योंकि थारा ब्योंत गरीब सै, उनका ठाडा है, लेकिन मेरे तो कोई दिक्कत कोनी है। तन्ने परेशानी जद होणी चाहिए जद मैं तेरे तै किमे कहंदा हूँ। फिर मैं सारी हाण नू ही सुणी जाऊंगी। कदे समझेगी के माँ मन्ने? तू तो मेरा साथ दे है, साथ देणा यो नहीं होंदा। माँ ने कह के तो देख, जद तो कहती भी आच्छे लागे, मैं किमे काम ना करदी, उसकी बात ना मानदी हूँ, किते गैर चालदी हूँ। तू तो पागल है। एक बात बता, सासू बहू आई किस घर में कोनी होंदी? ये छोटी मोटी तकरार चालदी रहवै है। अरे ठीक सै, माँ आज नाराज है तेरे तै, तड़कै नै राजी भी हो जाओगी। मन्ने तो लागदा कोनी। एक तो रोवै ना। ना, तन्ने शर्म कोनी आंदी के? तू आड़े टिक्की बिंदी लाग रही करण। क्यां तै, मेरा आदमी मर रहा है, मन्ने टिक्की बिंदी कर देण शर्म आणी चाहिए? अरे माँ, उड़े भाभी ने सुणाण लाग रही है कि मैं काम नहीं करा सकदी। सवेरे पहले यो काम थोड़ी होवे है, अक सिंगर सज के बैठ जा। पहली बात तो या, अक सिंगरना सजना आदमी खातर होया करे, तड़की पहला सांझ कसवेला का कोई मतलब कोना होंदा। अर दूसरी बात रही काम की, तो थारी माँ नै है ना, बड़ली के हाथ का काम भावै है। मन्नै तो कदे कहण भी लाग जां ना तो आकर टोक दे है। बेरा ना किसा भावै है। इब ते तो सुणाण लाग रही थी, गाल धप्पड़ हो रही थी दोनों, चौकती आवाज आती। फेर यो तो रोज का है, आज किमे नया करै है, रोजे करै कलह तो। जब तम दोनों माँ की बातां नै समझ के नै अर सुथरी ढाल रह ल्यो, तो या कलह होए ना कोनी। कहणा के चाहो, अक घर में कलह मेरी वजह तै होवै? अरे न्यू कोनी कहणा चाहता, तू सारी बातां नै उल्टी क्यों लेके पड़या करै? मैं बात उल्टी लेके ना पड़ती, तम उल्टे बोलो हो। सारे घर के बस मेरे तै दिक्कत है, या क्यों बैठी रह? अरे तेरी भाभी काम ना करती, कलह तेरी माँ करै, तो मेरे पे क्यां तै है? अरे या बात कोनी, मैं न्यू कहूँ जब थोड़ा बहुत सारा तू ला दे, थोड़ा बहुत काम करवा दे, सारी हाण उसका दाब कोनी पड़ै भाभी पे। किसा माणस है, लोग तो न्यू सोच्या करैं अक मेरे घर में शांति रहै, मेरी लुगाई आराम तै रहै, अर तन्नै इस बात तै दिक्कत है कि इस घर में तेरी लुगाई आराम तै क्यूकर राखी जावै। अरे इस बात तै दिक्कत कोनी, मन्नै भी शांति ए भावै है, लेकिन शांति जब होगी जब माँ की आत्मा सीळी होगी। अर माँ नै तन्नै बेरा है, काम काम चाहिए बस। तेरी माँ की आत्मा अगले लोक में सीळी होगी, कर दूं कै तो? मेरा माथा ना पाड़या कर, देख इब हारया थक्या आया हूँ, किमे चाह पाणी बूझण तै तो रही, उल्टी ऊपर आके तन्नै काम ना करे चाह पाणी पूछण आले, सीधा मैं पड़्या भाभी, भाभी। तो आदमी समझाया भी करै, उसकी सुणनी भी पड़या करै। हाँ तो के समझाणा है, मैं कलह करती हूँ तो मन्नै कहंदा सुथरा लागै, इब कलह वै करैं तो आके लाली लिपस्टिक लगा ले हैं, ये भड़काओ तेरी माँ। आज ती कदे मेरी मानी हो तो तू आज मान ले। तेरा बाप नै जामी है कोनी मानण जोगी तो। मेरे बाप नै तो भतेरी ठीक जामी थी, अर थारा ब्योंत कोना था अक मेरा बाप तन्नै छोरी देवै अपणी, धक्का ही दे गई। ब्योंत की बात ना करै, अपणा काम कर ले आगे नै, सबे देवैं इतना तो अपणी छोरी ती। क्यों? सुण देण जोर आ गया, अर सारे क्यों देवैं तन्नै? तेरी भाभी तो ना ले इतना। अच्छा, इब इन बातां की ताने देगी के? अरे मेरी गलती होगी जो तेरे ती काम की कह दी। हाँ, तेरी क्या गलती होगी? मेरे पे करवा ले सब किमे, तेरी भाभी बैठी रहेगी, मैं बण जांगी इस ढूंढ की नौकरानी। इब के ज्ञान करेगी? थोड़ी देर बैठण देगी, 5-10 मिनट शांति तक नहीं? बैठ जा आराम तै, मैं उठ के जाऊं। लोगां नै सासू मिल्या करै कलियारी, मन्नै खसम मिल्या है। दो घड़ी ना सुहांदी। चाह ले दी बणा के। श्याणा, आज तो थोड़ी सी वार होगी। हो गया टाइम? आज तो वार होगी थोड़ी सी। जी मती सी मारूं इसका लात सुसरी के। क्या कहे मेरे? तेरे मार दूंगा जै न्यू और बात करेगी तो। और इतना टाइम सै। क्यों, टाइम का क्या हो गया? हाँ, तन्नै तो न्यू सोची ना, अच्छा लेट चालेगी, आप निकल जाए, किते जाणा है उसनै, क्या चाह बनाणी पड़ेगी? चाह तो बणा ल्याऊं, चाह बणाण आली तो काम की ना ल्याया तू, हैं? एक एक घंटा एक एक के पाछै हांडणा पड़ै है, भैं भैं, भैं भैं, भैं भैं, कुत्ते की तरियां भौंकणा पड़ै है, जब जाके सरकै हैं आगे नै। फिर वो और किमे काम करते हैं, तेरे पायां कै मेहंदी लाग रही थी, बणा लिया तू। अरे जब काम मन्नै करणा है तो फिर उन्नै धोक मारण नै ल्याया। अरे तो बिन न्यू तो देख लिया, मन्नै भी किते जाणा सै। हाँ तो फिर कोई आदमी बाट देखता होगा क्या की? तो इब चला जाइए पी के, इतनी हाण में के फांसी आगी, चाय पीवैगा। ना जित तो बड़ी मीठी मीठी बोलण लाग रही थी, अगले डांगरां कर दे, पाछै चले जाइए। भाई कमाल हो गए। कमाल हो गए। मेरे न्यारे करेगा डांगरां का, तू दूध कोना पीता, तड़के तो न्यू कह बाजरे की रोटी में घी दाबिए, घी दाबिए, वो घी कितना होगा? तो 24 घंटे उनके गैल लागी था, थोड़ी बहुत आप भी देह हला लिया कर। बात सुण ले श्याणा माणस। हाँ, जब मैं न्यू कहूँ थी, अक्सर क्यूकर बोलूं फिर? हाथ तू करण देता ना, आंगली तू करण देता ना, क्यूकर बोलूं फिर मैं? तो मुंह तो बोलण लाग रही, ले रही एक हाथ की जीभ है। हाँ, तो फिर ठीक सै, उन बहुआं नै कह दे, अपणे घरां चली जांगी, मैं आप कर ल्यूंगी काम। अरे तो घेर का तो कर सकै है, मेरा तो कर सकै सै। अब मेरे बस की कोनी रह रहा। सारे जणे न्यू कहवैं हैं अक मेरा तो कर सकै है, जब सारा ही मैं कर सकूं हूँ, तब वह के आड़ै पूजा करण नै ल्या राखी है। हाँ, तू करै सै सारा, तेरा सिंगार ते तो पहला छूटता कोनी। के सिंगार कर लिया? करेगी तू। के सिंगार कर लिया? सिंगार? हैं? ये करी डाकण बरगे हो, ते लाग रही हो, ताड़का की ढाल ही ना खा। ताड़का की ढाल, बस तन्नै यो दिखै सै, तन्नै और किमे कोनी दिखता, हैं? अरे इसमें भी तेरा ही भला सै। हाँ, जाणू जिसा मेरा भला सै। ऐसे भला सै तेरा। ये पीणी है। घाल ले भी इसमें कोई टोपा। भरी सै डोली टोपा। टोपा कै सै? भरी सै डोली। और आगे तो है ना अपणा उड़ै आके पी जाया कर, ना बता दिए तेरे ताईं। आगे मैं नहीं ल्याऊंगी चा, बस सीधी बात सै। आंगलियां नै तन खेत काबू में रख। काट दे सुसरिया नै, देखी जागी जो बणै। रामफल ले उठा के। ना, अपणी चा पी ले, मैं तो आपे चली जांगी, घरां चली जांगी। डोली लेके आ जाइए, अच्छा? घणा बैठणा ठीक ले जाइए डोली, मैं खेत कान्या जांगा। फिर राजी राजी भी बोल सके है। ओ, 2 मिनट बैठण आवा आदमी, जिब भी फिर गल हो। सुणो के, वो कपड़े का प्रेस करिए, कल बाहर जाणा किते। एक बार बर्तन धो लूं, फिर करूंगी। दो जोड़ी के करणी के? वो धोलती बुरशट कर, कलती पैंट के कर दिए, और टेम रह जा ना तो जूते भी धो दिए। ओहो, जूते तो मन्ने धोए थे और ऊपर ही भूल गई, मैं ले आऊंगी। क्यों गया? चक्कर आवे। क्या संत संतरी? मेरे ने एकदम तो सिर घूम गया। खड़ी हो। कोनी हो जांदा है खड़ा भी। डॉक्टर के लेके चालूं? मेरा सिर घूम है। तो बैठ पहले थोड़े। वो पाणी लेके आऊं तेरे खातर। और डॉक्टर का चाल है, बताओ ना, तो है कि मैं दिक्कत से तो बता तो दे कम से कम। सारे खराब हो गए। नाटी थी मखा मां भीतर ना गई रखे। के करण लाग रही सालू? ए बेबे, साग का तो छोंक काटूं। ए बेबे, यो तो मैं कर ल्यूंगी। एक काम कर, चाहे तो तू बाड़ में जाया और चाहे ऊपर तै लत्ते तार ल्या, रोटियां का तो पाछे कर ल्यांगे। बेबे, तू पहले तो लत्ते तार ल्या, फिर बड़ाई में चली जाइए, मेरा की सारा लागेगा, इतना मैं साग बना दूंगी। आए बेबे, मैं दो दो काम एकली क्यूकर करूंगी, और ऊपर तै राम भरोसे न हो रहा। मन्ने तू घणी बार देख ली, तेरे हाथ में दो काम आ जाए ने, जब भी तन्ने सालू याद आ जाए, अब क्यूकर उसका नहीं काम सरकाया जा, क्यों बाणे गोडे टूटे तेरे काम करते ने? आए, जै राम बरस गया तो उरन लत्ते भीजेंगे, नुन्ने गोसे, मैं एकली दो दो काम कर ल्यूंगी। कित्ते ना बाढ़ आंदी, आगी बात समझ में? के जोर पड़े कि तेरे लत्ते तो तार के ल्याणे हैं। ना, क्यों लत्ते पाछे लाग रही है? तेरे पर ना होता तो उन हट जा, इसी बताने की क्या जरूरत है, हैं? अरे करण आली बीरबानी तो 70 काम एक बार कर दे, लुगाई का काम के हो है? दो हो है। फिर माँ छोटी, एक आधा काम बता दिया तो के जोर पड़ गया? तेरी नजरां में छोटी है, मेरी नजरां ते देख बहुत बड्डी है। तू के जाणे, वो कह्या करे ना बड्डे छोटे, अक बंदर के जाणे अदरक के स्वाद ने, तन्ने तो क्या ही का भी ज्ञान कोन्या, बेलखणी। माँ, तू सारी हाण मेरे ताने क्यों मारा करे? इसमें मेरी गलती के, बालक कोनी होंदे? तन्ने हम चारों खाने चित कर रखे हाँ। तू है ना, ना लिपण की है, ना पूतण की है, किसे दिन की भी कोन्या। और मैं तन्ने कहूँ, जब भले घरां की हो ना, और भली हो, तो चली क्यों ना जाती, हैं? कि जाऊंगी माँ मैं, इसी बात करन लाग रही। थारे घर के नहीं उठते, हैं? फिर ब्याह दी घर क्या ने? कुएं में पड़ जा, रांद कट जा, टंटाई मिट जा, ना तो ना हम दिखांगे, ना हमने तू दिखेगी, हम टोण की तरह टाल कर देंगे। बता के होगा इस तन घणा। चले, तसला ले जा। ए माँ, क्यों माथा मारया करे? आप कर ले। दिमाग खराब कर रखा। तन्नू बता दे, या के करके छोड़ेगी बात, हैं? डॉक्टर तै सलाह लिए का आई मैं, हाँ। डॉक्टर ने बुलाई, गई कोन्या रानी। कोन्या इसका औलाद जामण के ध्यान में, क्या तो जाओ थी डॉक्टर के? ना, और ना। मन्ने तो इसा लगे है, कदे इसको हुंदे ना हो, और इसने नू बेरा पाट जा, अक भाई डॉक्टर का गई तो न पोल खुल जाएगी। देख ले तू, पाछे न्यू कह देगा, अक सारी हाण दंगालती हांडी जा है। देख लिया तेरे छोरे की करतूत। के बळ रहा है तेरे पां नीचे? सारी हाण आग बळे जा सै, के हो गया ऐसा? के हो गया? अरे वो छोरा, हाँ। वो बहू ने लेके चल गया, अर एक बार भी न्यू नहीं बताई, अक मैं जा कड़े हूँ। पाछे तू न्यू कह देगा, अक मैं बोलूं घणी हूँ। अरे तो भिणोण डाइट इस इंजन ने, आ जाएगा, आव तो घर ने का, नुच्छे कोने किते चले जाएगा। तो बताना भी जरूरी ना समझता के? तू क्या का बाप बने हांडा है, तेरे ते कह के गया है? अरे तो आके बता देगा। के हो गया माँ? गए। क्यों कलह मचा रखी है? अरे किधर थे रे? हैं? मैं बोलती रह गई, तन्ने जवाब देना भी जरूरी ना समझा। डॉक्टर के गया था माँ। क्या हो गया, मर गई क्या? आसंग कोन थी। इसकी ना हो आसंग है। अब तो पहले मेरी बात सुन, तेरा सारा छोह लाग जाएगा। तू दादी बनने आली सै। हैं? रहन दे ना, बातां ना पितराण लाग रहा। अरे तो तेरा ताली ये ओड ओड बात झूठ बोलण की हो सके? यो कह है कि मैं ठीक के कहंदा होगा। तन्ने मेरी बात का विश्वास कोन ना माँ? ले, ये रिपोर्ट देख ले। अरे तू रे ना। आए, सही कह है। हाँ माँ, सही कह। सही कह रहा तू। मैं तो कहने लग रहा हूँ माँ, तू मान भी। ए भाई, ये मेरा जचगी। अक हाँ, मैं भी दादी बनूंगी। अरे, सही हो गया ना? अच्छा, बेटी। मानू कौन था? हाँ। वो डॉक्टर ने परहेज बताए हैं इसके। बोझ बाझ का काम कोनी करणा, 2-3 महीना की बात सै, खून कम बताया है, कमजोरी ही मैं। हाँ फिर के बात होगी? काम की टेंशन सै, काम हम करांगे और छोटी बहू ने कह दूंगी, वा कर लिया करेगी, उसका के मेहंदी लाग रही है हाथां के। खून कम सै तो फल फ्रूट ले देंगे। और बात सुन ले छोरे, इब चल्या जा भिवानी, उलट पायां और ठोक दे फ्रिज ने ठाडा, ठीक है? टेम पे है ना, ना तू पाया करता, ना तेरा बाबू पाया करता। मैं किस धोरै मंगाऊंगी भाई? सारे काम ठीक हो जाएंगे माँ। अरे इब तो आया हूँ भिवानी तै, काल ल्या दूंगा फल फ्रूट भी। अच्छा ल्या दिए। अरे बेटी, इब सै ना, किम्मे भी खाण का जी करे ना, तो मन्ने बताइए, मैं बना के दूंगी अपनी बेटी ने। मतलब किम्मे भी, तू ना मांगती, बालक मांगे है खाण ने। शर्माइए ना कती भी। जा रे, ले जा ना, आराम कर लेगी बहू, आराम कर लिए बेटी। ओहो, आज तो एक देही की बीमारी ही दूर हुई है। होया चैन सा किमे? चैन? सारी ये तो टेंशन खत्म होगी। वो एक बात तो है। के? रोडवेज भी इतनी तावली गैर ना बदलती जितनी तावली तू बदल गई, रंग मारया है, एकदम गधड़नी पलटा है। अरे मेरे बालक सै, बता। बालक सै, इब ताईं इसे की चोटी में बुड़के भरया करती, आज तन्ने या सुथरी लागण लागी। तो श्याणा, एक बात बता, मैं भी तो दादी बनूंगी, हैं? और दुख है ना, बड्डे आदमी ने ही होया करे। कै साल हो गए ब्याह ने? मैं बुरी ना कहूँ थी, ऊँ न्यू सै मेरी जुबान बैड़ी सै, तमने लग गई सा है। जिस दिन बेमाता ने लेख लिख राखे हैं, जिस दिन आणा हो, जो चीज वा उसे दिन आवै सै, न्यू तगाजा करे, भैं भैं करे, तो किमे ना होंदा। अच्छा ठीक सै, इब कहिए जागा के, फिर न्यू कहेगा मेरे कानी आंगली दिखा के बात ना करे। जाऊं मैं भी। ए, रुक जा, हलवा बनाऊंगी ताता ताता। आंगली सी टांग साबत सै कोनी, रेस में नाम लिखाओगी। सलप क्यां तै कोनी ठांदी यार? के करा है रे? के करूँ था भाई, सलप कोनी ठांदी। तो बैटरी चेक करवा ले। बैटरी की दिक्कत कोनी भाई, मीटर में तो आवे है लाइट। भाई गाड़ी ने आड़े खड़ी ए ना करया कर तू, दिक्कत आवे ही कोनी। आड़े आड़ जंजाल में खड़ी कर दे है, मुस्टे मास्टे बड़ जांदे होंगे इसमें, काट दिया होगा कोए तार। इब तो भाई मिस्त्री कै दिखाए, बेरा पाटा के बीमारी है इसमें। मिस्त्री धोरै तो मैं फोन कर दूंगा, तू न्यू क्यां करिए, भिवानी जाके आइए। के काम हो गया? वो बाबू खाद बीज की कहा था, उसका हिसाब भी कराइए, पहले घर रह जो, और बीज ले आइए। ठीक है, चल ले आऊंगा। अरे भाई, तेरी छुट्टी तो आज तो कोनी टेम रह रहा, छुट्टी अगली हो ना, इसरे इतने ठुआ दे आड़े तै। भाई। बालक खेली जावां आड़े, मनमाना साइलेंसर में उन्हें इनके मन कम फंसा दिया हो। जिस दिन ये गिरवाया ना, उस दिन रोया था बाबू आके, कहूँ था एक मजदूर लाके ना डांगरां तले गिरवा दूंगा। बोला ना, आड़े घेर दे, एक एक तो हल करके घेरांगे, सारां ने भेज देंगे डांगर। कोई बात कोनी, बात हो ठीक सै। और बाबू की घणी बात ना काट्या कर तू। ठीक सै, गिरवा दूंगा भाई। वो किमे न किमे भलाई सोचता होगा अपणा बारे में। ठीक सै, तो गिरवा दूंगा मैं, कद कहूँ करियो मिस्त्री धोरै फोन, आड़े आके कर जा तो ठीक सै, नहीं किसे क्यां जोड़ के लेके जानी पड़ेगी। इसने तो मैं देखूं, तू स्कूटी ले जा अपणा, जा। मैं देखूं इसमें क्या हो गया। हट ले, पसर के बैठा है। क्यूकर गेटवे तै तले टूक उतर जा तेरे, हैं? ए देख। ज्ञान शब्द नहीं भीतर। ना, घणी अच्छी बात सै के। तू क्या हो गया? मैं लगी रहूं काम का, गोडे टूट गए। जे ये काम मैं तेरी बहू गेल्या करूँ ना, ये खड़े भूंडी शक्ल के, जे इनकी बहू गेल्या कर दूं ना यो काम, तो ये रींग रींग पड़े। और जब कोई सी ने भी हाथ घलवाया होता है, चल उसके तो परहेज है, तेरे आली बहू ने तो किते नहीं मोर चुगते। तो करण तो लाग रही माँ वा काम है, ये बाबू तो रोटी भी घाल के दे के गई है। बस, रोटी घाल के दे दे, के साग लेके बैठ जा, उन चक्कू गेल्या काटण लाग जा। ये दो काम आवे तेरी बहू ने, तीसरा तो आंता कोन्या। अगले माड़ा बहुत और क्यां में भी हाथ घलवा ले, हैं? इतना गाथण की गांठ बंधी पड़ी थी, एकली धो के गई, अरे बाड़िया में एकली करके आई हूँ, सारी दोफारी सिर पर तै तार दी, पां कती रह लिए। क्यों कहण लाग रे भाई, के सुख होया मन्ने बहुआं का? अरे तू ना बोलिए, तेरी टूम टूट जाएंगी। तो मैं के बोलूं ही बे? क्या तन्ने कहता? ना तेरी कहंदा, तेरे ते कह्या करता, मान ली। मन्ने किमे वो कोनी थारे ते मतलब, चाहे तू बहुआं ते कह और चाहे बहू तेरे ते कह, मन्ने दो रोटी चाहिए, वो मन्ने मिल गई। बस, ठीक है? हाँ। भर गया। अरे पेट तो सूरी भी भरा है कुरड़िया पे। फिर उनका काम चल जा है के? इसा जुल्म ना करो, मैं गोली गाली खा के मर जाऊंगी भाई, बता दी है, ले बस। तो इसा काम क्यों करे माँ? तेरे बस की है उतना कर लिया कर, क्यों फालतू करया करे? अरे यो पड़्या दिखे यो रे, ये मेरा बाबू करके जागा। आप कर लेंगे दिखेगा तो। कौन कर लेगी? तेरी बहू तै बोल के ले एक बार, करके देख एक बार बात, मीठी मिचली। वा भी तन्ने सर पर चढ़ाई है तो। क्यों, जित्ते कहा करता, जित्ते तू भी ना मानी, इब क्यों किण छे है? अगली न्यू कह है, धन तै मुंह भर रख्या है, काम की ना कह दियो, ठीक है? तू ले आया था। कहेगी, हाँ, जित्ते तन्ने बल्लो इसी चाहिए थी, मन्ने तो अमीर घर की चाहिए बहू, ये बिरड़ा है जा, मेरे के जोर पड़े है। ना, ना, तेरे के जोर पड़ा था? बता, तेरे के जोर पड़ा था? अमीर घर की तू ले आया था। हाँ, ले आया था मैं, जित्ते तन्ने भावै थे ना, मन्ने तो या भी चाहिए, मेरी गुट्ठी भी चाहिए, पजेब भी चाहिए, पैरने भी, जूड़ा भी मंगवा दियो। ससुराली जित्ते ठीक है कोने? ठीक करण लग रहा बाबू, जब तो तू भी आए धन, आए धन। बाबू देख आया था दाऊ गरीब घर की, जब वा कोनी ल्याई गई। नहीं, बड्डी की बरिया मन्ने न्यू कही थी, हैं? फिर बड्डी की भी धन आली लियाओ है, देखी जा धन तो आवे है, छोटी की लियाए, बड्डी की भी लियाओ है। ये तू बातां ना पलटा। बातां ने तम पलटो हो। ये पलटां हम, तने तो ये कड़ा आओ सारी हाण की। काम काज किमे करना कोन्या, अर उल्टा चोर कोतवाल ने डाटे है। देख वा रोण लाग रही, काढ दे उसकी धार है। ये भी इनका करांगे, ऑफिस में जावां, नू तो बता दे हमें। अरे तू अपना ऑफिस में चला जा, आप काढ लेगी धार। इसका जड़ में बैठे रहिए। बस, ये तो न्यू कहते हैं, रात ने ड्यूटी है मेरी, मन्ने तो ऑफिस में जाना है, मेरी तो नाइट ड्यूटी है, उसकी दिन की ड्यूटी है, वो खेत में चल जा है। भाई बिरड़ाना बंद कर दे, धार काढ ले, मैं खेत में जाऊं, रात ने आऊं नहीं गा। आइए ना, आइए ना, असली हो तो। कोनी काढती मैं भी, इब छोड़्या बाछड़ू, आप पी जाएगा अपनी माँ का दूध। मन्ने के इसी तिसी करी है, छतड़ के बिलोना ना पड़ेगा, 70 काम घटेंगे मेरे। मन्ने भी आग नहीं लाई है, आज पाछे किमे कर दूं, मेरी माँ का 17 खसम। देख, नया बिजणा कित को रख्या सा। ए शालू, शालू ए, आए उतर आओ ना बेबे। के बात होगी माँ? देख, क्यों ऊपर तले की हो रही है? सारा काम पड़्या सै। मन्ने कुछ के कर दी तू? ओहो, रोटी खा के ही तो ऊपर गई थी, दो घड़ी मैं आँख मीचूंगी। लाग गया था हम रुकम पुकार होने। ए, आँख मीचण की तो न्यू है बेटी, न्यू कर, वो लत्ते भीज रहे हैं मशीन में, तू तो वह धो ले, और मैं एक बार घेर में जाके डांगरां का कर आऊं। किस खुशी में? वा कित गई? वा, उसके ना बालक सै पेट में, चाची बनेगी तू। टेस्ट करवा के ल्याया है छोरा, चक्कर नहीं आ गए थे उसने? जब मैंने कुछ बेरा ना कित ले गया, उड़े ले गया था हॉस्पिटल में। और बेटी, 3-4 महीने के परहेज दे रखे सैं, आपां ने पुगाने पड़ेंगे। और कोई बात ना, भगवान ने सुण ते लेई, अक नहीं शालू? अच्छा माँ, एक बात बता मन्ने तू, 15-20 दिन का होगा बालक, डिलीवरी का तो टेम लोवै ना आ लिया, एक बार 3-3 महीने आराम हो गए, इबे क्यां के परहेज होते? ए मेरी बावली बेटी, परहेज तो पहले ए होया करे 2-3 महीने के, ठीक है। पाछे डिलीवरी के टाइम पर तो डॉक्टर न्यू कह दिया करे, काम करते रहो, जितना काम करोगे उतना ही बढ़िया। ये बस 2-3 महीने की बात सै। और फिर बेटी, तन्ने इब ज्ञान कोन्या, क्यों तेरा इब के होया सै? होगा जब तन्ने भी ज्ञान हो जाएगा। ना माँ, मन्ने इसे ज्ञान की जमा जरूरत कोन्या। अर क्यों ल्यूं मैं, जब मेरे बालक होंगे ना, खाट तो ना पकड़ूं मैं। उसके भी बहाने सही है सारे, मेरे तो दुगनी सै देही में, क्या कमजोरी सै उसमें? बेटी, बहाने कोन्या, कमजोरी आ रही है उसमें, फोफस सै, ऊपर ऊपर की दिखत दिखत की मोटी सै वा, के रह रहा उसकी देही में, हैं? और थोड़ा बहुत खाओ पीवेगी ना, तब तक अजे तक बावड़िया होगी, खून की भी कमी सै, कदे खून ना चढ़वाना पड़ जाए। माँ, मेरे भामें तू इसने पहलवानी में तार ले, ठीक सै घी दूध नाल ला दे इसके, पर काम इसका आगे पीछे मैं मूल ना करूं। आए शालू, जब ये तो मजबूरी है बेटी, इब तू न्यू देखा ना, अक इसी तो मेरे ते भी काम ना बने, हैं? गोडे हैं मेरे घिसे पड़े हैं, ये काम थोड़ा तू करिए, थोड़ा मैं कर लिया। मजबूरी तो मेरी भी है, मन्ने भी काम कोना करोड़ा, और ना मन्ने आदत, ना इस घर में, ना पिछले में। सिखा दूंगी। तो मैं, तू मन्ने सिखाओ इतना, तू ही कर लिए वो काम। तो गैल इतना ही सिखाण में जोर आओगा, इतना ही करण में जोर आओगा, क्यों दुखी हो तू भी दो बार? तो शालू, मैं डांगरां का भी करके आऊं बेटी, फिर घर का करना पड़ेगा। तन्ने बेरा एक आदमी ने कितना काम हो जाएगा, मतलब वो डसड़ जाएंगी 2 दिन में। कोने बेरा मन्ने जमा भी। तो बेटी, गैल ला के करवाण में किमे ना होता, चला जाए। और अच्छा, तू न्यू कर, तू मशीन में तै लत्ते काढ दिए, मैं निचोड़ दूंगी, न्यू तो कर लेगी। ना होए मेरे पे। यो के मतलब होया बाण? यो ही मतलब है मेरा तो। बोला ना हो, ना करे तो काम चल गया के? चल रहा है मेरा, पहले चलता है, आगे भी चल लगा। ठीक सै। श्याणी इस बहू ने एक बहाना मार लिया, तो तेरे पैरां के बहाना मार लिए। पीसा गुण मैं बावली ला रहे हो तम मन्ने। तो फिर काम में के जोर आवे है? इतनी कहा मन्ने तेरे ती काम करण की? तो क्यों कहेगी? क्या की कमी छोड़ रखी मन्ने? काम की भी भूखी बात होगी तामी। तो बात कमी की क्यों होती? ना, ना, ना। मेरी बात तो सुन। सुन रखी है, ऊपर मत ना, टांगां में दर्द होगा। शालू। बेटी, दवाई ले ली? दवाई तो ले ली। ले, ये थोड़ा दूध पी ले। माँ, दूध पींदे उकलाई आवे, मैं कोनी पींदी। आण दे सुसरिया किया ना, किमे पेट में जागा, जब तो उल्टा पड़ेगा ना, सुक्की उकलाई आवेगी ना, तो बालक की गांठ बंध जाएगी। पी ले। और दूध कम कर दे। ए, कम सै, घणा कोन्या, भर के कोन्या ले री। तेरे मारी करूं सूं बेटी, तेरी देही में किमे रुझनास सी आ जाएगी, हैं? अरे बालक ने मिल जाएगा खाण पीण ने। माँ, मैं तो ठीक सूं, फिर थम सारे दिन दुखी होए रहो काम में, मेरे पे कोनी देखे जांदे, थोड़ा बहुत मैं भी करवा दूंगी। ए बावली बेटी, कोई बात कोनी, थोड़े दिन की बात सै, माफ कर ल्यूंगी। अर मन्ने तो बेबे सारे कुणबे ती कह भी ली, ये सारे पल्ला झाड़ दे। ते मेरे काम बाटे है, वो तो मन्ने ही करणा पड़ेगा, ना चिंता करया कर तू। फिर भी माँ, बैठी बैठी रोटी टूक का तो कर ही सकूं हूँ, किमे छोटली कर देगी। बेबे, लत्तां के भूत बातां तो ना मान्या करते, सारे बाजे बजा के देख लिए मन्ने, ठीक है, जिस दिन हड्डे टूटेंगे ना, उस दिन भाज भाज के करेगी, इब तो फोका फोका खावेगी वा। न्यू के लड़ाई 24 घंटे अच्छी लागे घर में? तो अच्छी मैं के करूं, न्यू बता दे ना, मैं कित लिकड़ के जा? इब तेरे ती कह सकूं हूं के मैं? इब डॉक्टरां ने बेबे जो परहेज दे रखे हैं, वो तो निभाणे पड़ेंगे, चाहे रो के निभावां और चाहे हंस के निभावां, हैं? मस्यां सी तो यो हाथ लग गया है। और इब ये वाए बात सै, म्हारी थोड़ी सी लापरवाही तो है ना, जांता बणेगा। मन्ने इसा कोनी वो, मैं अपना आप कर लूंगी काम धाम। जब ये तो कौन ले रोटी टूक का ए, रहण दे जब। मन्ने तेरे ती काम की कही है, खाण पीण का ध्यान रख बस। गोदड़ा सा पोता होणा चाहिए, न्यू हाथ में भी लेऊं जब भी न्यू लागे, मन्ने बोझ सा लागे। हाँ भाई, मेरा पोता बहुत भार्या है, ठीक सै? फिर माँ दुखी तो होई रह सारे दिन। ए, दुख होकर सुख होया करे। और क्या मैं दुखी होगी? इब ल्याऊंगी थारे कने डंडे गेल्या, वाह के, उसका तो बाप भी करेगा। सारा कुणबा ने कह के छक ली, मखा कह दो उसने काम की, कह दो। लंका ने कहवे ना कोई सा भी। खड़ी होए। क्या था? क्या था, क्या था? इतनी ऊंची क्यां तै बोलना? क्यां तै सर में बुड़के भरे है? बुड़के भरूं हूँ? और के? चाल कर तला काम करवा ले। क्यां तै काम करवा ले? खड़ी हो ले। मैं न्यू कहूँ हूँ, हाथापाई मैं न्यू कहूँ, बहुत होगी है, समझ गई? कदे न्यू सोचती हो, अक मैं धन ले रही हूँ तो मैं न तलूंगी। मैं ना तने तलती, ना मैं किसी ने कुछ कहती, धन ले आई तो अपना बरत लूंगी, पर मेरा जी करेगा तो मैं काम करूंगी, मन्ने बड़ली ना समझ लिए। राजा की बेटी ना है। सूं मैं तो। सासरा है यो। बाप मेरा राजा है। सासरे में तो काम करणा पड़ेगा। खड़ी हो, है कि लठ में बरसाऊं फिर? मैं न्यू कहूँ कंट्रोल में राख ले, इस डंडा ने मारे। तो फिर कंट्रोल। कह दी ना प्यार ते तो सोबे करवा ले, अर बतेरी होगी। कदे ना बोले इतनी। यो तेरा ना, यो मैं ओछापण में ना झेलूंगी। मन्ने तू मैं न्यू कहूँ, तू रजनी मत ना लाइए मन्ने। पहले बताऊं, अगर मार लेगी, कूट लेगी, काम कर दूंगी। आएगी बात समझ में? कदे खोई फिरती हो, टपर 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 टपर, सारा घर ने नचा रही है। अर के है? भेड़ की चाल जितनी लुगाई है। बुढ़ापा आ रहा तेरा में। बुड्ढी घोड़ी लाल लगाम। पर ना के जवानी फुटे है हंगा। ये जो लठ ले आई है ना आज, आज तो ले आई है, नक्का पर चढ़ा दूंगी। आगी बात समझ में? बाप राजा मानू। आगले पाछले रोणे आए तने, और करणा के आवे है? देखा खाना बचा रखा घर में, कोई सुख शांति तै 2 मिनट सो नहीं सकता। ओले, ओले, आगन, ओले, खुला ही होती तो गेट, ना कुंडी मार ली ना, फिर कुटूंगी आड़े गेर के। माँ, के हो गया? रोण क्यां तै लाग रही है? क्यां तै रोवै है? बस, आज तेरी बहू नै हद कर दी। के बात होगी? हाथ ठाया मेरे ऊपर। सारी गलती तेरी सै माँ, तन्नै या सर पर चढ़ा राखी है। मैं बोल भी जाऊं ना, घर क्यां की धमकी दे दे है। सही कहे बेटा, माँ की हो आखिर में गलती। अपणे बाळकां के बारे में घणा सोच ले ना वा, पर न्यू ना बेरा था आज वा इस तरियां इज्जत तारैगी। इज्जत आळे तो सै कोनी माँ, उनके धोरै रुपया है, अर जिसके धोरै रुपया हो ना, उसनै किमे परवाह ना होंदी, रिश्ते, नाते, इज्जत, बेइज्जती, कुछ ना बेरा होंदा उननै। ठीक है भाई, मेरे हो री थी, अक इसी बहू आवे एक, सारे गाम में रुक्का पाटै, अक हाँ फलाणे कै बहू आई है, इतणा धन ल्याई है। न्यू भूल गी थी, अक वो धन कोन्या आता, वो काळ आवे है मेरा। तो या तो माँ संद का संद की दिक्कत है। अर सारे गेल्यां या ए बणदी आई आज ती। उननै किमे कहोगे ना, दहेज का, रुपया का, केस करण का, पुलिस का, ये धमकी देवे है। भाई, मैं तो आप कर लूंगी, मैं तो कदे जिंदगी में उसनै काम की नहीं कहूँ। तो क्यों अपनी इज्जत तरवा के बैठ गई। अरे के इज्जत रह जा सासू की जो बहू हाथ ठा दे। बस। अरे एक सासू मार ले तो न्यू सोच ले भाई माँ बाप नै मार दिया, वो तो किमे भी ना समझती। मन्नै दुख यो कोन्या कि उसनै मेरै मारया, मन्नै दुख यो है कि मन्नै इतने लाडां तै राखी, फिर भी उसनै आखिर में यो प्रसाद दिया मेरे नै। बस माँ, रोवै ना तू, उसनै देख लेंगे पाछै। अर किमे काम हो ना, मेरे ती बता दिया कर, मैं कर दूंगा। क्यों उसनै टोक्या करे? रहण दिया कर बिघन नै छेड़ण नै। ना रे, इसी भी लुगाई होया करे। इतने इस तरह क्यूकर बसावेगी बेटा, मन्नै या ए चिंता होगी। मन्नै तो दिखण लाग रहा माँ, मेरा तो उजड़्या उजड़्या सै, उन्नै किमे कह नहीं सकता। आज देख, या नौबत आगी, एक बेटा आपकी माँ धोरै बैठा है, माँ के ऊपर बहू नै हाथ ठा राख्या अर बेटा उसनै कहण जोगा भी कोनी। देख, क्यों न्यू दिक्कत सै, जै किमे कह दी, तड़कै नै थाणे तहसील हो जांगे, सारे भीतर पावांगे आपां ए। ना बेटा, किमे ना कहिए तू, देख लूंगी मैं जिसा होगा। किमे ना देखणा माँ, मैं आप देख लूंगा। अर जै घणी दिक्कत आवैगी, नौकराणी ल्या दूंगा, कोनी दुख पाण दूं तन्नै। अरे ये बात मेरे ती पहली क्यों ना बताई तन्नै? भाई, किमे ना बताती मैं तो, ना किमे कहती। सुणै के? हाँ। के करण लाग रही? किमे ना, धोऊं थी। मैं न्यू कहूँ, देख, डॉक्टरां नै बता तो राख्या है बेड रेस्ट, तो थोड़ा मोड़ा काम तो करवा इसकै है। फिर माँ एकली लागी रहे। मैं काम नै थोड़ी नाटूं हूँ, माँ करण तो कोनी देंदी। माँ देखी भी ना जांदी, भाई देश आली बहू सै, वा किमे करदी नी। ये देश तक आणे जोगा भी कोनी। मैं तो कही थी, न्यू ले भाई कह दूंगा, मार भी दूंगा, पीट भी दूंगा, समार भी दूंगा। या थाणा में खड़े होण की गारंटी लेंदा हो तो बता। बात तो वो भी ठीक कह सै। फिर मन्नै तो कही थी माँ, ल्या मैं रोटी टूक का कर दिया करूंगी। माँ बोली, तन्नै तो हाथ ए कोनी लगाणा। माँ भी पूरी जिद्दी गारी हो रही सै, बाळकां आली जिद्दी पकड़ के ना बैठ जाए। तो इब के करां, मन्नै बता के करणा है, मन्नै तो कहेगा वो कर दूंगी। के बताऊं, मेरे तो किमे समझ में ना आ रही। असल में तो बाबू गया जी देखणा चाहिए था, अपणा रलदे मिलदे घर में ब्याह कर दे रहे। जरूरी था इतना ठाडा ब्योंत के घर में ब्याह करणा? के बतावां? कहंदे सर में बुटके भरे सै, किस तै कह द्यां अर किस तै ना कह द्यां। ठीक सै, जो चालै है, अपणा चुप रह। ठीक सै, के करे, कर ले तू। शर्म ना आती, इसी बहू देखी है ना, सासू काम करे है अर बहू बैठी है खाट पे, भीतर नै मर जा तो कम तै कम जी तो मर जावां मैं। छोरी, ये संस्कार दिए तेरे माँ बाप नै? के? शर्म आवै तन्नै, तेरी सासू काम ला रही, तू आड़ै बैठी। तो भाई मारेगा तो है। लखन ले। भाई, राम राम। राम राम। संस्कार इसके कोन्या, संस्कार तो म्हारली के खराब हो रहे हैं। जो जिसा देख्या करे ना, उसा ए करया करे। ये तेरी मौसी नै इतना को चणे चबवाए सै, दिन रात इसके साथ कलह रख्या करती। या देखेगी वो ए तो करेगी, अर इसनै कर दिया तो के जुल्म करया है? तो मौसा, इसनै भी किमे देखणी चाहिए थी, इस गेल जो हो गया वो हो गया। देखणी चाहिए थी, मानूं हूँ मैं भी, बहू सै, इसने बहू के कायदे में रहना चाहिए, लेकिन घर के बड़े सै, समझना तो इनने भी चाहिए ना। अक हम घर ने करण के लाग रहे सां, इन बालकां पे के असर पड़ेगा उस चीज का। चलाना तो खैर मैं मौसी ने था घर। ये चीज माँ पहले सोच ले रे, तो ये काम होणे ना कोनी थे। पहले तो इसके गैल लागी रहा करती, अक बोदा ब्योंत सै, बालक कोनी होंदे। जब इसका कोई आस होई, तो इन बालकां के गैल लागी। क्यों माँ, गलती तो सारी तेरी है। सही कहा बेटा, घर के बड्डे जिस पैड़ पर चालेंगे ना, बालक उस पैड़ पर चाल्या करे। अर माँ ए सिखाया करे अपने बालकां ने, अपनी बहुआं ने, और घर में किसे की जिम्मेवारी थोड़ी ना हो है। मैं अपनी गलती मानू हूँ, पर बड्डी हूँ, एक दो बात कह दी तो के चिपगी, फिर भी छोट्या ने थोड़ा बहुत तन्ने देखना चाहिए। इब इनने मेरे ऊपर गदड़ देना हाथ ठा दिया, हाथ ठाण की तो मन्ने कदे ना कही थी। अच्छा, मैं छोटी हूँ तो मेरी देखी, लठ लेके मारण तो ये गई थी कमरे में। चुप हो जा रे, जी काट दूंगा। जो किमे कहो तो म्हारे ती बताओ रे, हम देखां उस बात ने। ठीक है बेटा, अगर इतनी बात बध रही थी ना, तो म्हारे तै बतावा कि थारे घर ने बतावा, अपना आप समाधान लिकड़ जाए। यो कौन सा तरीका है? तेरी माँ के बराबर सै यार, तन्ने हाथ ठा दिया। भाई, मैं घरां चालूंगी। जी काट दूंगा, घर का नाम ले दे, ये संस्कार लेके ने। आड़े मरी रह। घरां चालगी या। देख लिया, तू कहा करती ना, क्या घर क्या मरोड़ दिखाओ, मरोड़ दिखाओ, ये बोल्या करे संस्कार। देख लिया होगा के मरोड़ सै। खाली या बहू ना अगर किमे करया सै ना, तो तेरे पैड़ा चाल के करया ही इसने। माँ तो माफी मांगण लाग रही जी, और के जी लोगे मेरा? किमे माफी कोनी मौसी, तेरे बालक सै, दाम दाब के राख अपने ने। ठीक सै बेटा। घणी चिंता ना करो, आ जा मेरे, बैठ जा भीतर। बना इस खातर चा पाणी की बना।